ॐ इदं विष्णुविचक्रमे त्रिधानि ददे पदं समूढमस्य पाङ्गुं श्री स्वाहा त्रीणि पदा विचक्रमे विष्णुगपादाभ्यः तोदरमाणि धारयन् तद्विष्णोः परं पदगुं सदा पश्यन्ति शूरयो दिवीव चक्षुराततम्। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्मरणमात्रसन्तुष्टाय महाभयनिवारणाय महाज्ञानप्रदाय चिदानन्दात्मने बालोन्मतपिशाचवेशाय महायोगिने अवधूताय नशूयानन्दवर्धनाय अत्रिपुत्राय ॐ भवबन्धविमोचनाय आमसाध्यसाधनाय ह्रीं सर्वविभूतिदाय क्रोमसाध्यकर्षणाय ऐं वाक्प्रदाय क्लीं जगतत्रय वशीकरणाय सोऽसरमणशोभनाय श्री महासम्पत्प्रदाय ग्लौं भूमण्डलाधिपतिप्रदाय ध्रां वसटवशीकुरु वौषटाकर्षयाकर्षय हुं विद्वेष विद्वेष हटुच्चाटय उच्चाटय ठठ तम्बै तम्बै खे खे मारै मारै नमः सम्पन्नाय सम्पन्नाय स्वाहा पोषै पोषै परमन्त्र परयन्त्र परतन्त्र सिन्धि सिन्धि ग्रहार निवारै निवारै व्याधि विनाश विनाश दुःख हर हर दारिद्र्य विद्रा विद्रा वैदेहं पोषै पोषै चित्तं तोषै तोषै सर्वमन्त्र स्वरूपाय सर्वयन्त्र स्वरूपाय सर्वतन्त्र स्वरूपाय सर्वपल्लव स्वरूपाय ॐ नमो महासिद्धाय स्वाहा। ॐ सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम् उज्जयिन्या महाकालमोकारममलेश्वरं परल्यां वैद्यनाथं च डाकिन्यां भीमशङ्करं सेतुबन्धे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्यातु विश्वेशं त्र्यम्बकं गौतमी तटे हिमालये तु केदारं तु सोमेशं शिवालये एतानि ज्योतिर्लिङ्गानि प्रातः सायं पठे नर सप्तजन्मकृतं पापं स्मरणेन विनश्यति। ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ॐ नमः तस्मै गणेशाय सर्वविघ्नविनाशने कार्यारम्भेषु सर्वेषु जितो यः कुरेरपि सोमोऽगस्येकदन्तस्य कपिलो गजकर्णकः लम्बोदरस्य विकटो विघ्ननाशो विनायकः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननम् द्वादशतानि नामानि पठेत् शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमतता संग्रामे सङ्कटश्चैव विजनतस्य न जायते शुक्लाम्बरधरं देवं सतीवर्णचतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वसंसाधे जपेत् गणपतिस्तोत्रं षड्मासे फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयो। जपाकुसुम शङ्कासं काश्यप्य महादुतिं तमोरिं सर्पापदं प्रणतोऽस्मि दिवाकरं दधि संसाराभं शिरोदार्णवसम्भवं नमामि सचिनं सोमं शम्भुमुकुटभूषणं धरणीगर्भसम्भूतं विद्युतकान्तिशमप्रभं कुमारं सत्यतं तं मङ्गलं प्रणमाम्यं प्रियङ्गुकलिकाश्यामं रूपेणाप्रतिममुदं सौम्यं सौम्य गुणोपेतं तं बुधं प्रणमाम्यं देवानां च ऋषीणां च गुरुं काञ्चसन्निभं बुद्धिबुधं त्रिलोकेशं तं नमामि रोस्वतीं हेमकुन्मुणालाभं दित्यानां परमं गुरुं सर्वशास्त्रोक्तारं भार्गवं प्रणमाम्यं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रयं छायामादनसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् अर्धकार्य महावीर्यचन्द्रादित्यं रत्नं सिंहिकागर्भशम्भूतं तं ब्रह्मं प्रणमाम्यं पलासु सङ्काशं तारकाग्रमतकं रुद्रं रुद्रात्मकं घोरं तं केतुं प्रणमाम्यहम्। ॐ भूर्भुवः स्वस्ति नो देवताभ्यो नमः कृपादया प्रसन्नमो नमः। ॐ